त आत रथे हमर घर में। आत हों। आवत हों। ए पारा के लइका मन ह जबरन के जबरन कपाट म लगे रथे। कौन है? वो का? कौन है? पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। एला बताथों, तब पतिया नहीं, घर में कुछ ना कुछ हवय। हेलो। ते आबे कि नहीं आज? ससुराल में रुके के विचार हे का? अरे मैं कइसे कर डरंव? अब्बड़ दिन में आस कहिके खीर, पूड़ी, बड़ा, सोहारी सब बनाए था। तोर चाल ला सब जानथों मैं। अगर ते आज कहूँ नहीं आबे ना त देख लेबे। अरे आज आए बर आहूँ, लेकिन रात हो जाही, खा पी के आहूँ मैं। मैं गेट में ताला लगा के सुतत हों, आबे त फोन लगा लेबे। चल रे, काय डर लागे, फालतू बात करथस। ते का जानबे, घर में कुछ ना कुछ हे, भूत प्रेत। अरे आज के जमाना में भूत प्रेत बिल्कुल नहीं रहा भाई। फालतू बात झन कर। फालतू बात नहीं करत हों, ते घर में आबे तब बताहूँ पूरा बात ला। तोर ससुर तीर चल देबे रे बाबू, अउ काय करना हे तेला बताही वो। हाँ बाबा, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। ले बैठ गा। अभी मजा आएगा ना भिड़ू। पूरा काम हो गया? हाँ, हाँ। पानी पी ले, वो खेत डहन चल लेते गा, कांटा वांटा लेस के आ जाते भाई। ले ठीक हे भाई, चल दूँ। हाँ, वहाँ से आवे तो फिर थोड़ा भीड़ ला लौटा देवे भाई, बेंदरा साले मन ह खपरा मन ला फोड़ रहे अउ देख लेबे। अच्छा, ले ठीक हे, ओकर बाद अउ काय काम हे तहू ल बता दे रहा भाई। हाँ, ओतका ल कर लेबे भाई, तब काम तो बहुत हे, अउ काम बताहूँ मैं। ले ठीक हे भाई, सब काम ला कर दूँ मैं, ओकर बर तो आए हूँ। गजब बेइज्जती है। अरे, नोनी बर भी लेके जाबे गा, बरा सोहारी पूरी सब बने हे तेला। ले त ठीक हे, मैं खेते डहन पहिली जावत हूँ। एकरे सेती मैं ससुराल नहीं आवंव, जब तक बरा नहीं खवावत, मोर भजिया निकाल देवत। गाड़ी मोर पेट्रोल थो, चंदा घुमाबो रानी चारो। अंदर से ताला लगा दे, फोन लगाना चाहिए। आपके प्लान की वैधता समाप्त हो चुकी है। सेवाएं जारी रखने के लिए तुरंत रिचार्ज करें। बैलेंस ला आजे सिराना रिहिस गा। बोल तो वो। धर डारे कांदा ला, धर डारे कांदा ला, टूरी तोरे चक्कर मारे। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसत हे तो। आज आहूँ केहे, आज नहीं हे। या। एक फोन नहीं लगा सकत रेहस? अरे फोन तो लगाए हंव मैं, हाँ, लेकिन बैलेंसे आजे सिरा गे, तेला मैं काय करंव? ले चल अंदर। दुनिया में कितना गम है। चल बता, काय कहत रहेस वो? काय भूत प्रेत हे कहत रहेस घर में? अरे का होइस हे पता हे, दरवाजा ल 10 बार ले खटखटात रहिस हे, जात रहेंव त कोई नहीं रहिस हे। अरे हमर गांव के लइका मन ला ते जानत हस ना, कतका उतलइन हे तेन ला, बस उही मन तो आय। लइका मन ले हरे कथस, मोर साड़ी कोन ती रहिस हे, मोर प्राण निकल गे रहिस हे, लटपट में बांचे हों। अरे वो साड़ी दरवाजा वरवाजा में फंस गे रहिस होही, सब फालतू बात हे, ये सब ला मैं नहीं मानंव। फालतू बात मत कर, पेरा कोठा म कुछु ना कुछु हे, हम डर के मारे पेरा दे नहीं जा सकत हन। अरे जा पेरा वेरा दे दे, कुछ नहीं हे कोठा में, मैं एक कनक आवत हूँ। रुक पहली। का होगे बता? जा बैगा कर चुपचाप। नहीं लागे बैगा वैगा, फालतू बात मत कर। तोर ऊपर आही त ते जानबे, मैं जात हूँ, सुतात हूँ। काकर बात करत हस या दीदी तेहा? तोर जीजा के तो बात करत हूँ या। कहीं बात ला नहीं पतिया या, घर में कुछ न कुछ हेबे, हमला डर लागथे। सही बात हे यार, तुम्हर कोठा डहन भारी आवाज आवत रहिस, एक दिन डर्रा गे रहेंव करहत। तोर जीजा पतियाही तब तो, मोर तो मजाके उड़ाथे ओहा। कैसे दीदी, जीजा ल कैसे पसंद कर डरेस वो, तोर लायक दिखबे नहीं करे। काला बताया, कहींच नशा नी करों किहिस तहन हमर घर के मन दे दिस हे। अच्छा। भारी फेमस होही कथे हमर घर के मन हा, काय निपोर फेमस होइस हे? ते नी जानस दीदी, भारी फेमस हे, सब दुकान में उधारी हे ओखर। ले दीदी, ते बैठ वो, मैं नहा खा के आहूँ वो बैठे बर। हाँ, ले महूँ जात हों नहा खाए बर। अभी मजा आएगा ना भिड़ू। काबर खिबिड़ खाबड़ होवत कि सुने हँव भांचा? अब भइगे वो मामी, मत पूछ, गोठियाबे त हाँसी लाग जाही तइसे ताय। हाँसी लागही ते बनेच के बात हे भांचा, ले न बता ना। घर में भूत हे कहिथे वो, दरवाजा ल खटखटात रहिसे कहिथे। जबरन जबरन इसने बात ला कइसे ढंग के पतियाबे? आज के जमाना में कोई भूत ऊत रही, हाँसे के बात हरे नहीं। वो कहिथे ते गलत बात हे भांचा, भूत नहीं रहय, परेतिन भले रहि जही। तहूँ अच्छा कहिथस वो मामी, काय परेतिन रही आजकल के जमाना में? ते नहीं जानत भांचा, कइसे नहीं रही? वो पहिली रहय मामी, जब बिजली विजली नहीं रहिस हे, गाँव में अंधियार रहय ना, त रहय। हम तो अभी देखथन भांचा, रोज के रोज गुजरा कोती बरथे। लखौली साइड बड़े बड़े लाइट दिखथे, तेला कहिथस का वो? हाँ। या, वो तो ऑयल डिपो के हरे वो। ऑयल डिपो के लाइट ह बहुत दूर दूर से दिखथे वो। हम का जानन भांचा, उही परेतिन होही कहत रहे। पहिली परेतिन मन ह दुरिहा ले दिखय, खेत खार में बरय ते ह। गय वो जमाना वो मामी, अभी कोई अइसना अरेतिन परेतिन आ जही ना, मिही चुंदिया चुंदिया घिल्ला घिल्ला कर कर मारे हम। वइसने नी बोले के भांचा, समे ल कोनो जान नी पाय। त कुछ नी होय कहिथंव वो, आके देखय, नहीं घिल्ला घिल्ला के पीटहूं तब कही। वइसने सबो कथे भांचा, अउ सामने म आ जाथे त पैंट ह गिल्ला हो जाथे। नाम हवय बियार मोर, नाम हवय बियार, नाम हवय। हेलो, हेलो, ये दे, मामी घर आ। अभी? हाँ, हाँ, ले तुरंत आ जाता। ले 2 मिनट में आता। हाँ, ले जाता हूँ मामी। ये गाय ल पेरा भी नहीं दे, भूत भूत कहिथे। काय भूत रही? चल, मैं ही देवार भैया गाय ल पेरा। जबरन के भूत वूत काहे कुछु बात करत रही, इतना माई लोगिन के देखे दिमाग खराब हो जाथे। बोलत रे, कइसे करथस बे? जाबे बाहिर में खेलबे, ये खेले के जगह हरे, कोठा वोठा हे। ये किरण, किरण, मोंगरा, बस, हवा निकल गई। पारो, पूनम, ये का नाम हे यार, नाम भुला गे। बचाओ, मोला बचा, मैं नहीं बचा। लगता यहू नहीं आवे। ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी, भिड़ू। ये दाई, अबे, छाती को वाले आगे वो। अबे, अबे, अबे। ते कइसे करथस? बजरंग बली हे तेला त मैं जानत हूँ। मोला कार बतात हस? पागल वागल हो गेस का? अरे पागल नहीं हो, हाँ, बजरंग बली के बात नहीं करत हूँ। भूत ह हवय, भूत कोठा में। वो मोला नहीं बचाए। मोर बात ल त नी पतियास, अब भुगत। हनुमान चालीसा लगाओ, नहीं ते भूत हमला नहीं बचाही। जल्दी लगा। ए गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी वो। ये काय करत हस वो? हनुमान चालीसा लगा ना, हनुमान चालीसा, मार डरबे का? हनुमान चालीसा। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। घर म एको दाना नइ हे, काम में तोला जाना नइ हे। घर म एको दाना नइ हे, काम में तोला जाना नइ हे। सुबह ले पियत पियत शाम होगे। ये का देसी दारू में बदनाम हे वो। हनुमान चालीसा लगा वो, हनुमान चालीसा। मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। जय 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 बजरंग बली, जो भी तुझको दिल से पुकारे, उसकी विपदा पल में टली। हो जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। ले देख, प्राण बचिस ददा, नवा जनम धरे हंव वो। तुरंत जा, जा बने असन बइगा देख। मैं अभी जावत हंव, पता करत हंव। सीताराम, बजरंग बली हवय, हवय अउ रही। ये बड़ी अच्छी बात कही आप। कोन ला बने असन बइगा पूछंव यार, ये भौजी दिखत तेन ला पूछंव का? भारी गोबर बिने हस भौजी, तीनों खरही तोरे हरे? एला ले हंव गा, ये दे। एके ठन ला? एके ठन ला ले हंव। काकर हरे? ये दे हेमन के। सुरता नइ आहे हेमा मन के। कतेक लगाइस त? एला 500 देबे केहे रेहेंव, त अपन 600 ले जा किहिस। सस्ता म दे दिस, सस्ता म दे दिस। 500 देबे, खाऊ खाए बर किहिस गा। 650। हाँ। भई यार, रस्ता वस्ता म पूछना बेकार हे, दूसर जगह जाना चाहिए। या मामी हवय का? वो साग बर गे हे चाचा, बइठ ना। हमर घर ले लेगा, ततेक कतेक लेगा, हमला अतकी कन धरा। बाप रे, ये तो धोती खोल रहा है। मामी। देख ना भांचा, साग बर गे हे त अतकी कन ल धरा दे, हमन देथन त अतेक कन ल दे। त ते अतेक बेर ले खाना नइ खास हो, तेम साग मांगे बर गे हस? खाना खा डरेंव भांचा, काली हमर घर ले गे रहिस हे, तेकर बलदा बर गे रहेंव। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। आज नइ जातेंव त खियाल भुला जतिस भांचा। ले चल हटाव मामी वो बात ला। वो भूत परेत कहत रहेन ते सही बात होगे वो मामी। कुछ न कुछ हवय तइसे लागथे। बने असन बइगा जानत होबे, बता तो। अब आए ना लाइन पे। बइगा त कतको भांचा, महासमुंद ले वो पार जाए लागही। अच्छा, ते उड़ीसा के बात करथस का वो? हाँ। वाह, वो तक दूर कहाँ जाबे वो उड़ीसा, हमर छत्तीसगढ़ के बता ना। हमर छत्तीसगढ़ में घलो भांचा एक ठक कुकरी, एक ठक बोकरा मांगथे। ज्यादा नहीं, पांच बाटल दारू मांगही अउ 10,000 पइसा। ये कोन गाँव के बइगा के बात हरे वो मामी? ये तो मोर दिल के धड़कन ला तेज कर दिस। सही पकड़े हैं। हमर डोंगरी गाँव के ताय भांचा। हमन ला अइसना बइगा नइ चाही वो मामी, कोई भक्तिन वक्तिन टाइप ला जानत हवे त बता। वइसनो त कोई भांचा फेर, लेकिन वो महाराज हे, 1 लाख रुपया लेथे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम, भई गे वो मामी। जगन्नाथ प्रेमानंद। मैं जावत हंव, नइ सुन सकंव तोर गोठ ला। बस, हवा निकल गई। रुक ना भांचा, एक झन अउ बइगा हे, वो 50,000 में मान लेही। ओ, आ तो। काय? वो बइगा बस पहुंचने वाला हे, वो सामान दे रहे हैं, तेन ला पूरा तैयारी करके रखो जल्दी। हाँ। अब आएगा मजा खेल का। रंभा हो। चेला, ओए। गांव पहुंच गे हन। ठाकुर जी। ते बीआर ला फोन लगा। हाँ। तलगस ले साले चुलुक लगत बीड़ी मारत हंव मैं। अच्छा। चलो, ले, उतर। ले, लगाओ। टेढ़े तो हुणी टी टी। बइगा झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। हेलो। साहू जी, हमन ह गांव पहुंच गे हन, कते कर आना हे? अरे, गांव पहुंच गेस ना। हाँ, हाँ। एक झन ला पूछ, 10 झन बताही, अइसे गांव हे हमर। काय जी? नइ हे रे हमर घर में भूत वूत, कोन तुमन ला कहि दिस? त बइगा तुंहरे घर ला पूछत रहिस गा। हाँ? या, आगे हो का बइगा महाराज मन? बइठा, बइठा। हौ। पानी लाबे वो, परसदा वाला बइगा मन आगे। अरे चेला, त मैं कते कर बइठहूं रे? अरे बइठ। अरे जल्दी लान ना वो पानी ला, गर्मी के दिन। हाँ, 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 झन मंगा। हमन अभीचे जगह जगह ला पियत खात आवत हन। कइसे रे चेला? हौ, कइसे गोठियाथस गुरुजी? वो तो लाल के। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अभी चार जगह अउ जाना हे हमला जल्दी से, तेहा दिया अउ तेल भर ला ला, जा। हाँ। एक झटके से तोर घर के भूत ला हम भगाबो। ले दिया गा, कति जगह रख? इकर रख। अउ तुमन बैठो जल्दी। आओ भाई। और मेरा तो मंत्र है, झूठ बोलो। तोर देवी देवता के नाम ले ले, तोर पूर्वज मन के नाम ले, तोर परेशानी के निवारण करे बर प्रार्थना कर। मोर जनम मोर ममा गाँव धमनी होइसे। पुनीत राम साहू मोर पापा के नाम रहिसे। जय चंडी मैया। तोर ऊपर का परेशानी हे, ओला मैं ध्यान लगा के देखत हूँ। अरे कहना क्या चाहते हो? तुमन बैठ जाओ नोनी। मजा नहीं आ रहा है। तोर घर में भूत हे अउ दुश्मनी में भेजे वाला हरे। हाँ? काबर दुश्मनी करत होही बइगा महाराज, कोन हे? अरे, ते फेमस होने वाला रहेस न जी। अच्छा, तभे मैं कहत हूँ गा, लेकिन आज तक मैं फेमस नहीं हो सके। अब ये काली के लइका मन ह फेमस हो गए। मैं मंत्र पढ़त हूँ, अउ देखबे दिया ऑटोमेटिक जलही। ओकर बाद दुश्मन तोर ऊपर आ जही। अच्छा। अउ का दुश्मनी करे हे, ओला उही बताही। अच्छा। तोला गाली भी दे सकत हे, फेर ये मन मारही, लेकिन परही ओला। तुमन मोला काबर बोला हव रे? ते कोन हरस? मैं कोनो रहा, तुमन ला काय करे बर हे? मोला तुमन मारत हव। तोला नहीं मारूं मैं, परसदा के बइगा से जुबान लड़ा। का परसदा, मैं कुछ नहीं जाना। तोला का दुश्मनी हे? मारे बर तो मारत हो, फेर जब दिया बुता जही ना, त एखर अंदर जो दुश्मन हे, वो भाग जा रही। मारना बंद कर दूहू, तलहस ले मैं बीड़ी पी के आवत हूँ। रुको जरा, सबर करो। अरे, हमर तो दुश्मनी करे कामे हरे। जहाँ हमन कोनो कमात खात देखथन, सहेच नहीं सकन। ते दुश्मनी हे त तोर आँखी नहीं फोड़ सकस। बने त कहाँ से आँखी नहीं फोड़लस, कतेक खवैया बने हस। अरे, मैं तो भूत के द्वारा ये माई पिल्ला मन ला मरवाहूं रे, एकर परिवार ला खाहूं रे। जब तक माई पिल्ला ला खाही, पिटो रे, मारो रे। मारत हो तुमन, हाँ? काबर नहीं मारबो? काबर नहीं मारबो? काबर नहीं मारबो? काबर नहीं मारबो? काबर मारथव जी, काबर मारथव जी? मार रे। दिया ह बुता गे हे, दुश्मन ह निकल गे हे। तुमन काबर मारत हो ये बेचारा ला? प्राण निकल गे रे दादा, नहीं बाचे रहिते मैं त आज। बस, हवा निकल गई। तुमन जाओ, आराम करो, अउ मैं भूत ला ए डब्बा में डारत हूँ, अउ एला चाइना में जाके ढीलहूँ। रुको जरा, सबर करो। ए भूत नो हे दादा, भयंकर भूत हे। भागो, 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 भागो। चूतिए हो तुम दोनों। या, कहाँ गए वो बइगा मन ह? का बइगा, ओमन तो डर्रा के भाग गे। या, ओमन तो अपन आप ला बहुत बड़े बइगा बतात रहिस, वो 50 घर के भूत निकाले कहत रहिस। का बड़े बइगा, ओमन तो खुदे अपने प्राण ला बचा के भाग गे। ले चल, ठीक है, दूसरा पार्ट में दूसरा उपाय करे लगी। चल, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। अभी मजा आएगा ना भिड़ू। त बइगा ह बने बने बताइस भांचा। एक नंबर बइगा रहिस वो, पूरा सही सही बात ल बताइस हे, पूरा सही काम करिस हे। बाकी मैं सुने तोला भारी मार पड़ गे कि भांचा। मोला नहीं मार पड़े हे वो, शैतान ल पड़े हे, शैतान ल। बाकी तोला त बड़ हैया दैया करे कथे भांचा। सही पकड़े हैं। ये नहीं जानस वो, वो धोखाधड़ी में वो लइका मन ह मार पड़ रहिस हे। लइका मन ह भले धोखा में होही भांचा, फेर लेकिन भांची ल जान सुन के मारे हे कहिके सुने हंव। गजब बेइज्जती। अच्छा कहिथस वो मामी, अउ तोला कोन बता देथे, कहाँ कहाँ के बात ल ते सुन डरथे, ते तिही जान भाई। सुनबे नहीं भांचा, अब्बड़ दिन के मारहूं त कहा दी तोर भांचा बहू ह। अच्छा बताथस वो, वो मोला काबर मारहूं कही? कहीं गलती करे होबे त मारहूँ किहिस होही भांचा। ते नहीं जानस ओ मामी, वो मोला देख के थर थर कांपथे, पता हे? पहिली के बात ल भूल जा भांचा, 1000 महीना मिलथे। त का 1000 रुपया देथे सरकार ह, त का घर वाला ल पीटही कहिके देथे वो? हे प्रभु। घर के ल दारू पी के थोरे देथे भांचा। मैं कहाँ दारू पीथंव ते मा वो, अच्छा बताथस। ते नी पियस ते तोर असन कतको 50 झन पियत भांचा। नहीं पियस ते का होगे, पियइया मन ल मना करते तब भांचा। अच्छा बताथस वो मामी, मैं कोन कोन ला मना कर दे रहूँ, अच्छा बताथस। भइगे भई, मैं जात हंव, मोर दिमाग खराब हो जाही, जादा बेर ले रहूँ ते। दिमाग खराब होथे तेकरो बइगा हे भांचा, आ न रुक न बताहूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। मैं गंवइहा छत्तीसगढ़िया, सबला करंव मैं जोहार, नाम हवय बी आर।